तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो आपके समक्ष एक छोटे से कोशिश करत हंव मैं, हाँ। कोशिश? ते साले कोशिशे बस कर सकथस। ते कहाँ जुठाही रापे ल गे रहे यार? अरे, आजेच आए हंव गाँव ले। त कोनो तकलीफ तो नहीं होइस भाई? तकलीफ का चीज के होही? का मैं हंसिया में बैठे बैठे आए हंव? अरे मतलब कोनो दिक्कत तो नहीं होइस कहत हंव जी। वाह, दिक्कत का बात के, का मोटरसाइकिल बोहे बोहे लाने हंव? मैं तोर करा बातें करना बेकार हे। अच्छा, ओला छोड़, वो तोर आइटम सेटिंग होने वाला हे, ओकर का होइस? कुछ बात आगे बढ़िस? कोशिश जारी भाई। अरे फिर कोशिश यार। वो का हे, फर्स्ट टाइम मिले। हाँ। मैं ओकर मुंह देखेंव। हाँ। वो मोर मुंह देखिस। कुकुर बरोबर। मतलब हमन तो कुत्ता नजर आथन ना। नजर आ गिरत नहीं हे पगला, ते हवस। मतलब हर आदमी अंदर जानवर होथे। खैर छोड़ ओला। हाँ। दोनों झन एक दूसर के मुंह देखेन। हाँ। लेटर फेंक देंव। अरे बाप रे। उठा लिस। चप्पल ला। अरे भाई, लेटर ला उठा लिस। हाँ, तो क्लियर करे कर ना पगला। लेटर ला उठा लिस। हाँ। चल दिस। हाँ। मैं कहेंव छोड़ हटा। हाँ। कल तो फेर आहीच। हाँ, हाँ, हाँ। फेर नेक्स्ट दिन गेंव। हाँ। फेर फेंक देंव। टूरी ला। मैं टूरी ला फेंकूं भाई, लेटर ला फेंकेंव यार। अच्छा, क्लियर करे कर ना पगला। पहली सुन ले कर। लेटर ला फेंक देंव। हाँ। फेर उठा लिस। हाँ। लेटर ला उठाय फेर। हाँ, समझ गया। चल दिस। हाँ। मैं कहेंव, साले आजो रिप्लाई नहीं दिस। हाँ, हाँ। कुछ तो गड़बड़ हे। हाँ। तो सीआईडी इंक्वायरी करास? अरे मतलब, हो सकथे पढ़े लिखे नहीं होही। ते शकल से ते अनपढ़ दिखत हे, तो टूरी पढ़े लिखे। आजकल के टूरी मन जे एहे वाले हे गा। हाँ, हाँ। मैं काकरो कर पड़वास लिही ना। हाँ, हाँ। फेर नेक्स्ट दिन गेंव। हाँ। हिम्मत ला नहीं छोड़ेंव गा। हाँ, हाँ, हाँ। देख मोर कॉन्फिडेंस ला। भारी भैया, तो भैंसी ला I love you बोलबे ना, तो उहू गोबर करके भाग जही। फेर लेटर देंव। हाँ। फेंक देंव। हाँ। उठा के रेंग दिस। हाँ। चौथा दिन आबे नहीं करिस भैया। ओहो, का होगे भाई? कचरा फेंकइया रहिस यार। तोर गटर जइसे मुंह में ना कचरा फेंकइया वाला टूरी पटही। साले मुंह ला देखबे त अइसे लागथे चप्पल चश्मा पहिरा के रखे हे। देख, मुंह ऊपर बेइज्जती मत कर। त काखर ऊपर कर? पीठ पीछे कर ले ना। त ओती डहर मुंह कर ले, पाछू डहर कर ले। अरे, घूमे वाला बात नहीं भाई। अरे, तै का पटाए हस पगला? मैं एकदम तगड़ा पटाए हंव। अभी तो देखाओं ओखर फोटो। तोरो से पर जाथे। त अइसने लागथे, पर्सनालिटी से पूरा छत्तीसगढ़ के टूरी मन ना। दिखथे, राहर काड़ी मन से तको पर जाथे बाबा। ए देख पगला। एकर कइसे गोड़ हाथ उल्टा हे जी? अरे ज्यादा पढ़े लिखे इंसान, मोबाइल सीधा कर ले। कतई जहर भाई, कतई जहर। अबे मोर बाई ला जहर किथस, वो अमृत बरोबर हे मोर बर। अबे गदहा, आजकल के जमाना में ना जहर मतलब एकदम खूबसूरत। हाँ, वो तो है ही है, तोर जइसे थोड़ी ना कूड़ा करकट वाला। लेकिन मैं सोचे नहीं सकंव, मैं तोर जइसे गरीब आदमी करा अइसना कहाँ हीरा आगे तेला। तोर चाल में कीरा परत तेकर वजह से बोल परेंव। नहीं, नहीं, पर्सनालिटी है पगला, मरथे अच्छा अच्छा मन। मरथे तभे तोर तीर में कोनो नहीं रहे ना, मर जाथे तोला देख के फड़फड़ा के खतम हो जाथे। वाह। ये शकल ला जाथे ना बाजार में ना, त अच्छा अच्छा डोकरी मन तको सीटी मारथे। डोकरी भर मन मार सकथे ना, टूरी मन तो भावे नहीं देवय, मैं जानत हंव। अरे छोड़ यार, ओला मन। एकदम जहर, लेकिन वो माछी बैठे भैया, माछी ल उड़वाए ले तो। नियत खोर, खुद के तो मिलिस नहीं, मोरो चुमा चाटे लगे। अरे, खेदत हंव भैया, फूंकत हंव ओला। हाँ, फूंक ले, फूंक ले। ये चूं चां के आवाज काबर आथे तो फिर? खेदे, फूंके में तो नहीं आवे। त आवाज ला सुनही तभे त भागही ना। अच्छा, हाँ, सही अब बोले। कुकुर बिलई आगू में रही त फूंकबे थोड़े भागही। हाँ, हाँ, सही बात बोले। धुर्रे कहे लगथे। एकदम परफेक्ट। उन करके भगात हे। हाँ, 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 भगा, भगा, भगा। पूरा भगा, पूरा। हाँ, भाग, हाँ, भाग गे, भाग गे। अइसे मिलने वाला कुछ नहीं हे एमा। हाँ, त अउ कुछ आगे बात बढ़त जी? अरे, आगे बात बढ़ गे पगला, शादी होने वाला हे मोर। हाँ, दूल्हा मैं बनहूँ भाई। त मैं का बनहूँ रे? अरे, पतरी बिनइया बन जाबे ना ते। साले तोर बस चले ना, ते मोरे बर के मुहिल में नहीं लेगबे। त ते करबेच का जाके, बता। शादी करहूँ रे भैया। देख भाई, अभी तोर उमर नहीं हे, दाढ़ी मेछा ला बराबर आवन दे रे। अतका दाढ़ी मेछा आगे ना, रात कन मैं अइसे सुतथंव त मोर देही में गड़े लगथे। लेकिन हे भाई। हाँ, वो तो मोर चॉइस खाटी हे पगला। चॉइस खाटी नहीं जी, एकर दिमाग खराब रहिस जो तोर करा सेट हो गे। सुन ना। हाँ। नंबर दे हे? हाँ। देबे न त महूँ ला। वाह, त का मैं गाँव प्रसाद बरोबर बांट दूँ ओला सब झन ऊपर? नहीं, देखना चाहत हंव ना, कइसना नंबर चलाथे, पता रहना चाहिए ना भाई। नंबर का सिम वाला नंबर चलाही, 1 2 3 4 5 6 10। हाँ, त वही चलत कहत हंव, देख लेते महूँ चेक वेक करके आदमी से धन, औरत उरत धन। त का मैं मध्यांतर के शादी करहूँ रे भैया? औरते गा, मतलब होने वाले मोर माई लोगिन हे। अरे रख यार भाई, कि मैं तो घटिया आदमी, घटिया, ओकर से अच्छा तो मोर रहिस हे, वो तो हाथ नहीं आइस तेकर हरे। कूड़ा करकट वाला। अरे भाई, कूड़ा कचरा वाला, लेकिन मतलब एक आदमी तो आदमी होथे ना। वाह, तो तैं आदमी जी प्यार करत रहेस जी? अरे आदमी मतलब इंसान का। हाँ, हाँ, अच्छा, इंसान से मोला याद आइस, मैं एक दिन तोर भाभी ल घुमाए बर लेगत रहेंव जाने। हाँ। ऑटो में बैठे हों। हाँ। अब ऑटो वाले दर्पण ला तोर भाभी बर सेट कर दिस। हाँ। अरे बहुत टेंशन आ गया। एकदम गुस्सा के साथ उतरे हों। अरे दादा रे। अब कॉलर ला पकड़ के ऑटो वाले ल बोले हों। हाँ। तैं पाछू डहर बैठ, रिक्शा ल मैं चलात हूँ। तोर चलाए भाई, तैं नहीं, रूमे बुक करवा दे। ये का कोई पावर यार? वाह, अतना पावर, खून खौल गे पगला, भारी उबलथे मोर तो गा। तोर खून ल उती खौला भाई, तोर करा रहना बेकार है। चल ठीक है। रंग रंग के सवांगा तोरे, आनी बानी तोर बोली।